नमस्कार प्रणाम। हम अखिलेश यादव उर्फ टोटी चोरवा एक बार फिर से हमनी के रउरा सबके बीच में बहुत ही मजेदार फनी वीडियो लेकर आइल बनी जा, जेकर शुरुआत समृति मैडम के तरफ से हुई। तो रउरा सब देखी जा, सुनी जा, मजा ली जा। नेह खेत के माटी से बनल, नेह खेत के माटी से बनल अजबे चमकत दियाना रहे। आ गाँव जवार जे भी देखल अंजोर करी सभे कहे। समर्पण के पानी से सानल मेहनत के माटी चिकनाइल। ए राहुल भाई, समर्पण के पानी से सानल मेहनत के माटी चिकनाइल, आखर भाव के घाम तले अचके दियाना छितराइल। बिना आवाज के दिया फूटल कतनो जोड़नी नहीं जुटल, बिना आवाज के दिया फूटल कतनो जोड़नी नहीं जुटल। आस लावल भइल बेमानी, लागे उखरी में मुड़ी फूटल। घरही के सैचल दियाना में नियत के तेल भरौले रही। हे राहुल भाई, घरही के सैचल दियाना में नियत के तेल भरौले रही। आ जाने दियाना काहे भभकल राय, ई मरम कहवा कही। अरे वाह समृति मैडम, वाह, बहुत खूब बहुत खूब। तो हम चाहब राहुल गांधी भाई से कि रउरा एक जवाब दीही। ए समृति मैडम, तो हम जवाब देता नहीं राहुल। देखी है ध्यान से, राहुल का जवाब है बाढ़ सुखाड़ आ रोटी। बाढ़ सुखाड़ आ रोटी अजबे रिश्ता बाइन के। आ जवन करखा देखल खरई खरई, जिए के विश्वास आ साथ रहे के आस। धकेल देलस दौड़त रेल के डिब्बा में, आ जहवा ना बैठे के जगह है, आ न सांस लेवे के सांस, उगत जागत दुदुरत के आखिर में काटत। जहाँ कोई नइखे आपन बात, त एगो टूटल सपना सहारा बा, उहो बालू के भीत नियन। गरीबी के तराजू में एक ओरी भूखी, दूसरी ओरी निराशा। बीच में दूगो लइकन के सुसुकत आँख, दूध के तरसत ओट। आ बूढ़ माई बाबू आदत बीबी, उहो टीबी के शिकार, बीमार लाचार, जियल दुसवार। त ई जिंदगी के भीरी पलायन के अलावा कौन चारा बा? समृति मैडम रउवे बताई। बुझनी सब्सक्राइब करे।